गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जेता समुंद सागर नीर भरिया देते अवगुण हमारे दया करो किछ मेहर पावो डुबंदे पत्थर तारे पवन तने संकट हरण मंगल मूर्ति रो राम लखन सीता सहित हृदय बसो सुरभु। ओम कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय, श्याम सुंदर भगवान की जय, जगत गुरु श्री चंद्र भगवान की जय। बोलो वसण घोट की जय, शहंशाह पारुषा साहिब की जय, साईं सुखराम दास साहिब की जय, दरवेश बाबा परमानंद साहिब की जय, साईं केशवदास साहिब की जय, बाबा नंदराम साहिब की जय, बाबा भगतराम साहिब की जय। आयुलाल सभई ताड़ियों मिलाए चो सतगुरनि प्यारी मिठड़ी साध संगत जी अचो वडे भागन सा वडी प्रभु जी कृपा सा एडन संतन जा दर्शन ए ये पावन मेला जिनमें पंहिंजी हाज़िरी लगाइण जो असां सभिनीनि खे मौक़ो मिली रहियो आहे त हिकु पल बि असां विञायूं न, लीन थियूं, राजी कयूं भगवान के ऐं संतन के। अचो सभिनीनि खां पहिरियों मिली करे असां सां गॾु हरि नाम संकीर्तन कयो। तव्हां ॻाईंदव भाई? आवाज़ बराबर अचे थी पोइ हिते? थोरो ॿुधायो। हा, असां सां गॾु मिली करे प्रभु जे नाम जो कीर्तन कयो, कोई भी रसना खाली न रहे। हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधा कृष्ण गोविंद कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधा कृष्ण गोविंद गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद गोपाल। हल्की हल्की ताड़ियों की सेवा।
कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद ओ कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण हे राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद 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 हे राधे गोविंद गोविंद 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 राधे गोविंद गोविंद गोपाल राधा कृष्ण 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 गोविंद गोविंद गायो तव्हां जी आवाज नथी अचे भाई असांजी आवाज पहुचे थी तव्हां ताणी पंहिंजी आवाज में पहुचायो महिरबानी कयो प्रेम सां गायो गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद गोपाल वाह वाह गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद गोपाल ऐं हल्की हल्की ताड़ियुनि जी सेवा भी कयो ओ कृष्ण गोविंद गोविंद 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 हे राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे मिली करे ताड़ियुनि जी सेवा गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद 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 जय जय
जय जय जय जय जय। प्यार सां चओ भाई जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। अना प्रेम सां चओ भाई। ना सभिनीनि जी आवाज असांखे नथी अचे। अना उमंग उत्साह में भरजी करे उमंग ऐं ऊंची आवाज में चओ जय श्री कृष्ण। अना प्रेम सां चओ जय श्री कृष्ण। जय जय वसण घोट। जय जय वसण घोट। जय जय पारुषा। जय जय पारुषा। रख रोहिड़ी वारे ते पाणे पूरी कंदो। संतन जा ये स्थान जंहिंमें इहे वार्षिक महोत्सव जेके हली रहिया आहिनि, हे भगवान जी अकारण असां ते कृपा हूंदी आहे जेॾीमहिल कोई जीवन में संत असांखे मिलंदा आहिनि। मतां तव्हां सम्झो कि भगवान तव्हांखे धन ॾिनो आहे त भगवान कोई वॾी कृपा कई आहे। ध्यान सां ॿुधो था भाई? हा हा, तव्हांजी नज़र हेॾे हुजे हिन महिल सत्संग कथा कीर्तन में, कन पूरा हेॾे ॾियो भाई असांखे। मतां तव्हां सम्झो कि तव्हांखे भगवान खूब धन ॾिनो आहे त भगवान कोई वॾी कृपा कई आहे। न, ही भगवान जी कृपा आहे पर कोई विशेष कृपा न आहे। तव्हां सम्झो कि असां वटि पंहिंजो ई वॾो मकान ॾिनो आहे भगवान त कोई वॾी कृपा कई आहे। पंहिंजो दुकान आहे त कोई वॾी कृपा आहे। न न, ही भगवान जी केवल कृपा आहे, विशेष कृपा न आहे। पर याद रखो, जे अगर तव्हांजे जीवन में कोई संत आहिनि, भक्त आहिनि, सत्संग भक्ति आ, तो पोइ भाग्यशाली समझो कि भगवान जी मूं ते ॾाढी वॾी कृपा। संत छा आहिनि भाई? छा कंदा आहिनि असांजे जीवन में? हिकिड़े शायरी सां तव्हां सम्झो, ठीकु आहे? असांजा बलराम भैया आहिनि, उन्हनि संतनि जे लाइ ॾाढो सुंदर लिखियो आहे। वे चवंदा आहिनि कि दिल में हो खुशी तो चेहरे पर रंग आ ही जाता है। ध्यान दीजो भाई, है ना? दिल में हो खुशी तो चेहरे पर रंग आ ही जाता है। तव्हांजे मन में कोई ॻाल्हि जी खुशी हूंदी न तो तव्हांजे चेहरे ते झलकी पवंदी। तव्हां केतिरो बि लिकायो पर चेहरे ते उहो ख़बर पइजी वेंदी, भैया ॾाढो ख़ुशि आहे, है न? लिकाए न सघंदो। तो दिल में हो खुशी तो चेहरे पर रंग आ ही जाता है, और मिले संतों का संग तो जीने का ढंग आ ही जाता है। जीवन में कोई संत मिली वञनि, बस कोई पंहिंजो पाण ई मार्ग ॾेखारींदा आहिनि, रस्तो ॾेखारींदा आहिनि। ऐं अहिड़ा ई संत साईं सुखराम दास साहिब जन, जिन जे वार्षिक महोत्सव में असां हिते भगवान जी भक्ति करण लाइ उपस्थित थिया आहियूं, संतनि जे आशीर्वाद जे लाइ हिते हाज़िरी लॻाए रहिया आहियूं। खूब लुटाए रहिया आहिनि संत महात्मा, नाम भक्ति सेवा सत्संग। बस असां झोली फहिराए उन्हनि खां इहो घुरी वठूं भाई। असां घुरण सिखिया आहियूं, पर ॾाढी ओड़ी शयूं घुरण सिखिया आहियूं जेकी हिते जो हिते ई रहिजी वेंदी। साहिबनि पंहिंजी वाणी में लिखियो आहे, मैं क्या मांगो किछ थिर न रहाई। मां अहिड़ो छा प्रभु घुरंदुमि, जेको बि घुरंदुमि उहो त हिते ई रहिजी वेंदो। पर मूंखे अहिड़ी शइ ॾियो जेकी मूंखे हिते बि साथ ॾे ऐं मथे बि साथ ॾे। उहा केवल भक्ति, वो केवल सेवा सत्संग जेको असां हिते कंदासीं उहो ई गॾु हलंदो भाई। चओ हरे राम, बाक़ी त सभु हिते ई रहिजी वेंदो। मां तव्हांखे हिकिड़ी सुंदर घटना ॿुधायां, ध्यान सां ॿुधंदो भाई, ध्यान ॾेई श्रवण कंदो। हाँ भाई, ध्यान सां ॿुधंदो। थोड़ो हीअं कयो या हीअं कयो, जेको बि कयो घटि में घटि कयो त सही। हाँ, जीअं न वो कपिड़े जी दुकान ते ॿाहिरि ॾिठा हूंदव तव्हां, डमी लॻल हूंदा आहिनि, बसि कपिड़ा पातल हूंदा आहिनि, न कोई हाव न कोई भाव, हिलंदा डुलंदा कोन्हनि, डमी जेकी हूंदी आहे तीअं था लॻो। घटि में घटि हीअं कयो न भाई, ॿुधंदव कथा? हा, न ॿुधंदव त सीटियूं हलंदव इहे। चओ हरे राम, ध्यान सां ॿुधजो भाई। हिकिड़ा संत हुया, हिकिड़े नगर में आया। दरवेश भगवान जा प्यारा भक्त हुया, खूब भजन कंदा, खूब भक्ति कंदा। हिकिड़े नगर में आया तो उतां जो जेको राजा हुयो उन स्वागत कयो संतन जो, ॾाढे प्रेम सां, ॾाढे भाव सां। खूब आदर सत्कार, खूब ढोल नगाड़ा गुलनि जी बरसात थी, खूब उमंग उत्साह में भरिजी करे राजा उन्हनि संतन जो स्वागत कयो। त
त कंहिं राजा खे ॿुधायो जी महाराज जंहिं संत जो स्वागत था कयो न, ये ॾाढा पहुतल अथव, ये ॾाढा महान दरवेश अथव, इन्हनि में हिकिड़ी विशेष ॻाल्हि अथव। राजा पुछो कहिड़ी विशेष ॻाल्हि आहे? तॾहिं साम्हूं वारे ॿुधायो कि जेके संत आहिनि न, इहे अगरि कंहिं लोह खे स्पर्श कंदा आहिनि न त उनखे सोन बणाए छॾींदा आहिनि। लोह खे केवल स्पर्श मात्र सां छा बणाए छॾींदा आहिनि? सोन बणाए छॾींदा आहिनि। अहिड़ा संत अथव त राजा जा त ॿई कन खुली विया। चई अच्छा अहिड़ा संत आहिनि? हा, पोइ त भई अञा वधीक ख़ातिरदारी करणी पवंदी। पोइ त अञा सेवा में लॻी वियो, तरह तरह जी मिठाइयूं घुराई जोरदार खूब, छो जो मन में लालच अची वई कि अहिड़ा संत आहिनि जेके लोह खे छा बणाईंदा आहिनि? जोर सां चओ, सोन बणाईंदा आहिनि। मन में लालच आई। संतन जी सेवा कंदे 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 संतन खां पुछण लॻो, साईं मां जेको तव्हांजे बारे ॿुधियो आहे छा उहो सही आहे? संतन चयो छा ॿुधियो अथई भाई कि तव्हां लोह खे सोन बणाईंदा आहियो? संत खिलण लॻा। चयूं पोइ हिन में कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे? राजा हथ जोड़िया। चई बाबा हिकिड़ी वेनती कयां? हा राजा चओ कहिड़ी वेनती आहे? बाबा ये कला मूंखे बि सेखारींदो, ये विद्या मूंखे बि सेखारियो कि मां बि कंहिंखे लोह खे स्पर्श कयां त छा बणाए छॾियां? सोन बणाए छॾियां। संत खिलण लॻा। चई ॾाढो लालची आहे। हाँ आहे राजा, सभु कुझु हिन वटि आहे, खूब धन आहे, कंहिं शइ जी कमी कोन्हे, पर लालच भरियल पई आहे। संतन चयो राजा कोई वॾी ॻाल्हि न आहे, सेखारींदासीं तोखे, ज़रूरु सेखारींदासीं, पर तुंहिंजे राजमहल में रही करे न, असां वटि असांजे आश्रम में अचिजां, असांजे कुटिया में, उते तोखे सेखारींदासीं। राजा ॿिए ॾींहुं पहुची वियो संतन वटि। चई बाबा तव्हां जीअं चयो त मां तव्हां वटि अची वियो आहियां, मूंखे सेखारियो। संतन चयो हा हा ज़रूरु सेखारींदासीं, पर 1 महीनो असां सां गॾु रहणो पवंदे। चओ हरे राम, सम्झ में अचेव थी भाई? घणा ॾींहं रहणो पवंदे? पूरो 1 महीनो असां सां गॾु रहिजां, पोइ तोखे इहा विद्या सेखारे छॾींदासीं। चई बाबा मां 1 महीनो कीअं रहंदुमि? चई भाई 1 महीनो रहंदे तॾहिं ई, पहिरियों हिते सेवा कराईंदासीं, थोरी भक्ति कराईंदासीं, पोइ तोखे उहा विद्या ॾींदासीं। राजा त लालची हुयो। राजा चयो ठीकु आहे साईं, मां महीनो बि तव्हां वटि रहंदुमि। हाणे पहिरियों ॾींहुं शुरू थियो भाई, ध्यान सां ॿुधजो। संतन हिकिड़ी माला ॾिनी हुनखे। चई पकड़। बाबा छा करिणो आहे? चई 3 कलाक वेही करे पहिरियों नाम जप, राम राम कंदो रहिजां। 3 कलाक गुज़री वञनि, उन खां पोइ वञी करे दरबार जे ॿाहिरों, आश्रम जे ॿाहिरि बुआरी पाइजां। कंहिंखे था चवनि? कंहिंखे था चवनि भाई? राजा खे। ध्यानु ॾिजो, विशेष ध्यानु ॾिजो, जेके सेवा कंदा आहिनि कंहिं बि दर जी, कंहिं बि गुरूअ खे जेके मञनि था, संतन आज्ञा कंहिंखे था ॾियनि? इहे राजा खे। पहिरियों नाम जपजां, पोइ गुरु दर जे ॿाहिरि बीह करे चङी तरह सफ़ाई कजां, बुआरी पाइजां। राजा चयो जो आज्ञा। छो जो राजा जे मन में लालच हुई। कहिड़ी विद्या सिखणी आहे हुनखे? लोह खे सोन ठाहिण जी। चओ हरे राम, चओ न भाई हरे राम, हरे कृष्ण, जय श्री कृष्ण। पहिरियों ॾींहुं शुरू थियो। राजा सभु कमु कयो जीअं जीअं संतन चयो। 2 ॾींहं थिया, 3 ॾींहं, हफ़्तो थियो। हाणे त राजा खे मज़ो अचण लॻो। संतन न बि चवनि त वञी 3 कलाक पहिरियों ई वञी नाम जपे अचे। अञा संत हुनखे आज्ञा कनि कि वञ भाई बुआरी पाया। साईं मां त पाया आहियूं बुआरी, वञ हे कमु करे आ। साईं हे बि कमु थी वियो। लगन लगी वही। पहिरों नाम में मजो न पियो अचे, हाणे त नाम में आनंद अचे, मौज अचे। 15 ॾींहं गुज़रिया, संतन ॾिठो त भैया हे त मौज में अची वियो आहे, हाँ खूब हिनखे आनंद भक्ति में मौज थी अचे। 20 ॾींहं गुज़रिया, 25 ॾींहं गुज़रिया, नाम जपंदे जपंदे भक्ति सेवा कंदे कंदे घणनि ॾींहंनि जे लाइ आयो भाई? संतन घणा ॾींहं चया हुया? 30 ॾींहं, 1 महीनो। 30 ॾींहं पूरा थिया। संतन सॾु कयो, चयो राजा तू कुछ भुलजें तो छा? तू कोई ॻाल्हि भुलजें तो? चई बाबा ईअं त कुछ यादि नथो अचे। चई न न यादि कर, कोई ॻाल्हि तू भुलजें तो? राजा चयो बाबा मूंखे त यादि नथो अचे। संतन चयो अरे भाई तू हिते आए घणा ॾींहंनि जे लाइ? 30 ॾींहंनि जे लाइ। अॼु 30 ॾींहं पूरा थिया अथई, विद्या सिखण जे लाइ आए न? चई हा हा साईं यादि आयो, यादि आयो।
याद आयो मां हिते विद्या सिखण लाइ आयो, लोह खे सोन ठाहिण लाइ सिखण आयो तव्हां खां। चई पोइ 3 ॾींहं थी विया तोखे सेखारियूं, ॾेखारियूं कि असां कीअं लोह खे सोन बणाईंदा आहियूं। राजा जे अखियुनि में आंसू अची विया। राजा चयो बाबा ॾेखारे त छॾियो। तोखे कॾहिं ॾेखारियोसीं? चई बाबा तव्हां ॾेखारे त छॾियो, मूं जहिड़े लोह खे तव्हां 3 ॾींहंनि में सोन ई त बणाए छॾियो आहे, भक्ति कराए सेवा कराए। जय। ई कृपा ई त तव्हां कई आहे। हाणे मूंखे हो न ॾिसणो आहे कूड़ो लोह कूड़ो सोन तव्हां ठाहींदा आहियो, पर तव्हां त वॾो चमत्कार करे छॾियो आहे। मां जहिड़ो माण्हू जेको कॾहिं भक्ति न करे, तव्हां उनखे बि 3-3 कलाक 4-4 कलाक विहारे करे नाम जपायो आहे। राजा तो चए मां कॾहिं कंहिंजी सेवा न कई हुई, पर हाणे सेवा में मौज थी अचे, मन तो लगे। महाराज तव्हां त मूं जहिड़े लोह खे सोन बणाए छॾियो। ओॾी महिल ई राजा निर्णय कयो, पंहिंजी राजगद्दी जो त्याग करे पंहिंजे पुट खे ॾिनी, हाणे तूं संभाल, मां त इन संतन सां रही सेवा कंदुमि। ये चमत्कार थींदा आहिनि, ये कृपा थींदी आहे संतन जे संग सां। चओ हरे राम हरे राम। चओ न भाई हरे राम हरे राम। हरे कृष्ण हरे कृष्ण। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण। कोई भाव सां उन्हनि जो संग त करे ॾिसे भाई, कोई उन्हनि जी कृपा महसूस त करे ॾिसे। केॾी दया थींदी आहे, केॾी मेहर थींदी आहे। कोई पुकार त करे ॾिसे, उन्हनि सां संबंध कोई ठाहे त ॾिसे भाई। ई कयो मेजर ई कोई भक्ति करे त ॾिसे भाई। उन्हनि जी रजा में कोई राजी त रहे। वो भाव गाईंदा आहियो, तव्हांखे यादि अथव? जो सी की रजा में रजामंद है, जो सी की रजा में रजामंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। ओ शाम प्यारे से जिसका संबंध है, मुरली वाले से जिसका संबंध है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। ये भजन ॿुधियो तो भाई? असां सां गॾु ॻाईंदो त हिकिड़ी पंक्ति ये भी गायो असां सां गॾु। ओ रोहिड़ी वाले से जिसका संबंध है, रोहिड़ी वाले से जिसका संबंध है, ओ शाम प्यारे से जिसका संबंध है, शाम प्यारे से जिसका संबंध है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको आनंद ही आनंद है, हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद हो। बोलो बोलो माता भोले की जय। हो निंदा चुगली ना जिसको सुहावे, निंदा चुगली ना जिसको सुहावे, हो निंदा चुगली ना जिसको सुहावे, निंदा चुगली ना जिसको सुहावे, ओ बुरी संगत की रंगत न भावे, बुरी संगत न भावे, हाँ बुरी संगत की रंगत न भावे, बुरी संगत न भावे। और जिसको सत्संग हरदम पसंद है, जिसको सत्संग हरदम पसंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। आहा शाम प्यारे से जिसका संबंध है, शाम प्यारे से जिसका संबंध है, रोहिणी वाले से जिसका संबंध है, रोहिणी वाले से जिसका मिली करे ताड़ियों की सेवा, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद
हो। संत ऋषियों की वाणी को मानो, संत ऋषियों की वाणी को मानो, संत ऋषियों की वाणी को मानो, संत ऋषियों की वाणी को मानो। प्रेम भक्ति की महिमा को जानो, प्रेम भक्ति की महिमा को जानो, हाँ, प्रेम भक्ति की महिमा को जानो, प्रेम भक्ति की महिमा को जानो। ओ जिसके हृदय में, हाँ जिसके हृदय में, जिसके हृदय में बाल मुकुंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, हाँ उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है। ओ श्याम प्यारे से जिसका संबंध है, श्याम प्यारे से जिसका संबंध है, ओ रोहिणी वाले से जिसका संबंध है, रोहिणी वाले से जिसका संबंध है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद है आनंद है, उसको हर घड़ी आनंद ही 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 आनंद है। बोलो वसण घोट की जय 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 जय। हा भाई बस प्रभु सां कोई संबंध थी वने, हाँ तो वो आनंद ही आनंद आहे। भाग्यशाली आहियूं जो असांजे जीवन में कोई संत आहिनि, कोई भक्त आहिनि, भगवान जी भक्ति आहे, नाम आहे। चओ हरे राम। तेरा हिकिड़ो ॾाढो सुंदर भाव भजन असां ॻायूं हिन दर जी महिमा जे लाइ ऐं संतनि जे हिन वार्षिक महोत्सव में असांजो पूरो पूरो साथ ॾिजो भाई, हा न। सूरत साईं जी लगी सब खां प्यारी, दर्शन सां दिल में अची वई बहारी। अरे गुलन में गुलाब आहे ॾाढो लाजवाब आहे, गुलन में गुलाब आहे ॾाढो लाजवाब आहे, गुलन में गुलाब आहे ॾाढो लाजवाब आहे, गुलन में गुलाब आहे ॾाढो लाजवाब आहे। रहबर रूहानी दिलदार मिलियो आ, साईं वसण शाह जो ही द्वार मिलियो आ, साईं वसण शाह जो ही द्वार मिलियो आ। अरे स्वर्ग खां भी सुहिणो ही द्वार मिलियो आ, स्वर्ग खां भी सुहिणो ही द्वार मिलियो आ। भाग खुलियो आ असांजो भाग खुलियो आ, भाग खुलियो आ असांजो भाग खुलियो आ। ओ भाग खुलियो आ असांजो भाग खुलियो आ, ओ भाग खुलियो आ असांजो भाग खुलियो आ। ओ साईं वसण शाह जो ही द्वार मिलियो आ, साईं वसण शाह जो ही द्वार मिलियो आ। ओ स्वर्ग खां भी सुहिणो ही द्वार मिलियो आ, स्वर्ग खां भी सुहिणो ही द्वार मिलियो आ। ओ भाग खुलियो आ असांजो भाग खुलियो आ, भाग खुलियो आ असांजो भाग खुलियो आ। भाग खुलियो आ असांजो भाग
खुलियो आ असांजो भाग खुलियो आ भाग खुलियो आ असांजो भाग खुलियो आ भाग खुलियो आ असांजो भाग खुलियो आ भाग खुलियो आ असांजो भाग खुलियो आ जैसिया गंगा यमुना में पानी जैसी है गंगा जमुना में पानी रहंदी अमर मुंहिंजे साईं जी निशानी रहती अमर मुई साईं जी निशानी ओ निमाणन जो माण आहे राजू असां साण आहे मारन जो मार आए आग गुस्सा सार ओ आए निमाणन जो माण आहे संगत सां साण आहे आग गुस्सा सार आए संगत सा सार आए रहबर रूहानी दिलदार मिलियो आ खुलियो आ मुझो भाग खुलियो आ साईं वसण शाह जो ही द्वार मिलियो आ बसर शाह जो द्वार खुलियो आ ओ स्वर्ग खां बि सुहिणो ही द्वार मिलियो आ मिली करे द्वार खुलियो आ भाग खुलियो आ असांजो भाग खुलियो आ भाग खुलियो आ भाग खुलियो आ भाग खुलियो आ असांजो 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 भाग खुलियो आ बोलो सदगुरुदेव भगवान की जय प्यार सां चओ जय श्री कृष्ण जय जय श्री कृष्ण समय जी बलियारी आ समय के मान ॾियणो आ भाई है न कुछ संगत जी चाहत भी आ फरमाइश भी आ हिक हिक भजन असां ॻाए था वठूं वरी पोइ अॻिते बि तव्हांखे खूब आनंद उमंग उत्साह में भरजी करे हाज़िरी लॻाइणी आ भगवान खां छा घुरूं भाई छा घुरण सही आ अॼु तव्हांखे ॿुधायूं भाई ध्यान सां ॿुधंदो भगवान को अगर कुछ घुरणो अथव न तो भगवान को भगवान जो प्रेम घुरो भक्ति घुरो नाम घुरो अरे भगवान को घुरणो अथव न तो प्रेम जा ब आंसू घुरो प्रार्थना कयो आंसू हमें भी दे दो ना गिरधारी बनवारी हे गोपाल नंदलाल ये पुकार कयो भाई आंसू हमें भी दे दो ना गिरधारी बनवारी हे गोपाल नंदलाल आंसू हमें दे दो ना एक बारी बनवारी हे गोपाल नंदलाल
आंसू हमें भी दे दो ना, गिरधारी बनवारी हे गोपाल नंदलाल। झूठे दुख में पल पल रहता रहा मैं रोया, मन के झूठे दुख में पल पल रहता रहा मैं रोया। तेरी प्यारी विरहा में क्यों मैं कभी न रोया, मुझको भी तड़पन दे दो ना, गिरधारी बनवारी हे गोपाल नंदलाल। आंसू हमें भी दे दो ना, गिरधारी बनवारी हे गोपाल नंदलाल। इहो ई घुरण सफलो आहे, ॿियो कुछ भी जेको भी घुरंदासीं हिते ई रहिजी वेंदो भाई। असांजा परम पूजनीय साईं कालीराम साहिब जन भी ॾाढी हिकिड़ी सुंदर प्रार्थना उन्हनि भी ॻाई आहे। असांखे ईंदो त न आहे पर ॿ पंक्तियूं असां मिली करे ॻायूं। उन्हनि भी यही प्रार्थना कई आहे न पंहिंजे सतगुरनि खे, सेवा भक्ति सुमिरन तुंहिंजो ध्यान रहे, घोट वसण शाह तुंहिंजे अॻियां अरदास आहे, जीवन मुंहिंजो तुंहिंजे नाले आहे लिखियो, तू मुंहिंजो आ मालिक सब कुछ तो ते रखियो, जीअं तोखे वणे मुंहिंजा साईं हलंदी हलाई, मूं गुनहगार जा ऐब ढक साईं, माफ़ी दे साईं मुंहिंजा, साईं मुंहिंजा भुलियल आ बंदो, भुलियल आ बंदो, गायो माफ़ी दे साईं मुंहिंजा, भुलियल आ बंदो, भुलियल आ बंदो, भुलियल आ बंदो। वारा साईं वसण शाह रहमत कर, रहमत कर, आसरे तुंहिंजे आया मुंहिंजी सौली कर, सौली कर, तोखां सिवा ना हितड़े मुंहिंजो कोई आ, परदीप जो त हीलो वसीलो तू ही आ, जीअं तोखे वणे मुंहिंजा साईं हलंदी हलाई, मूं गुनहगार जा ऐब ढक साईं,
भुलियल आ बंदो, भुलियल आ बंदो, माफ़ी दे साईं, ओ साईं मेरा भुलियल आ बंदो, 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 भुलियल आ बंदो। बोलो वसण घोट की जय, जय शहंशाह पारूशा साहिब की। तो भाई इहो ही असां प्रभु खां घुरूं कि प्रभु असां खे भक्ति मिले, संतन जो संग, सेवा सत्संग मिले। अचो भाई हाणे तव्हां थोड़ो भी करे भी हाज़िरी लगाईंदो, हाँ पुकार कयो। ये संगत जो प्रेम आ उन्हनि काफ़ी कुछ चाहत रखी आ भजननि जी, पर मूंखे माफ़ी ॾिजो। जेतिरी हाज़िरी संतन जे चरणनि में ऐं मिली करे भाव सां हिन मेले जी ख़ुशियूं मनायूं असां। ऐं वर्सी साहब जी तव्हां सभिनि खे अनंत अनंत वाधायूं, संतन जे चरणनि में वाधायूं। भगवान कृपा कनि। ओ जेको बाबा जो दीवानो आहे नची त ॾेखारे, बाबा जो दीवानो आहे, जेको साईं जो दीवानो आहे नची त ॾेखारे। मिली करे ओ असां पंहिंजो यार चूंडे खयो आ, ओ असां पंहिंजो यार चूंडे खयो आ, आहा असां पंहिंजो यार चूंडे खयो आ, असां पंहिंजो यार चूंडे खयो आ। ओ लखन में दिलदार चूंडे खयो आ, लखन में दिलदार चूंडे खयो आ, लखन में दिलदार चूंडे खयो आ, दिलदार चूंडे खयो आ। ओ असां पंहिंजो यार चूंडे खयो आ, ओ असां पंहिंजो यार चूंडे खयो आ। ओ जेको बाबा जो दीवानो आहे नची त ॾेखारे, बाबा जो दीवानो आहे। जय हो। मुझो गुरु द पीरन जो पीर आ, मुझो गुरु द पीरन जो पीर आ, जंहिंजी संगत त खंड ऐं खीर आ, ओ जंहिंजी संगत त खंड ऐं खीर आ। बाराही में न मौज मचे, बाराही में न मौज मचे, गुरू दर ते बाबल दर ते साईं दर ते। जय हो। ओ जेके सतगुरन सां प्यार आ खुशहाल, उहो हथ
मुझो रहे सदा खुशहाल, मुझो रहे सदा खुशहाल। उहो हथ मथे करे, उहो हथ मथे करे, उहो हथ मथे करे, उहो हथ मथे करे। ओह चादर में ढक जाए कदमन में रख जाए, ओ साईं वसण शाह के मेरी चादर में ढक जाए, ओ साईं आहा छोकया परवाह सतगुरु वेठो आ, पाण भरी दो भंडार बाबल वेठो आ, छोकया घोड़े ते आयो मुंहिंजो लाल, सभई चो जय झूलेलाल, घोड़े ते आयो मुंहिंजो लाल, आहा घोड़े ते आयो मुंहिंजो लाल, सभई चो जय झूलेलाल, घोड़े ते आयो मुंहिंजो लाल, सभई चो जय झूलेलाल। ओ लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल। ओ लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल झूलेलाल, लाल झूलेलाल झूलेलाल। आयो लाल सभई ताड़ियूं वॼाए जो झूले झूलेलाल। संतन जे चरणनि में, सतगुरनि जे चरणनि में एतिरी सेवा क़बूल कजो। जय श्री कृष्ण, जय जय श्री श्री कृष्ण। हेलो